नाज़रीन, हुकूमत पारां आलमी मालियाती इदारे खे राज़ी करण जूं कोशिशूं जारी आहिनि। वफ़ाक़ी तरक़ियाती बजट में वॾी कटौती जी तयारी कई वई आहे, जॾहिं त तरक़ियाती बजट में 350 अरब रुपयनि ताईं घटिताई अचण जो इम्कान आहे। पाकिस्तान IMF सां ॻाल्हाइण लाइ हिकमत अमली तयारु करे वरिती। वेरियल मूजिबि 272 अरब रुपयनि जे वफ़ाक़ी तरक़ियाती बजट में कटौती जो असुली फ़ैसिलो कयो वियो आहे। तरक़ियाती रिथाउनि लाइ फंड्स जारी करण में सुस्ती बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ज़रियनि जो चवणु आहे त हिकमत अमली तहत शुरूआती 6 महीननि में रुॻो 151 अरब रुपया ख़र्च कया वेंदा। ज़रियनि मूजिबि तरक़ियाती बजट में 350 अरब रुपयनि ताईं घटिताई अची सघे थी, जंहिंसां मुख़्तलिफ़ वज़ारतुनि जूं केतिरियूं रिथाऊं मुतासिर थी सघनि थियूं। इम्कानी तौर मुतासिर थींदड़ रिथाउनि में सिहत, तालीम, हाउसिंग, खुराक ऐं मौसमियाती तब्दीली बाबति मनसूबा शामिल आहिनि। वाज़ेह आहे त इन खां अॻु IMF बिजली ऐं गैस जा अघ 50% वधाइण जो मुतालबो करे चुको आहे। IMF जे मुतालबनि मूजिबि पाकिस्तान खे 30 जून ताईं नाणे जे मटासटा जा ज़ख़ीरा 1600 अरब डॉलरनि ताईं आणणा पवंदा। इम्पोर्ट ते पाबंदियूं हिकदमि ख़तमु करणियूं पवंदियूं। LCs खोलण लाइ 4 अरब डॉलरनि जी फ़िरहामी मुमकिन बणाई वेंदी। ख़र्चनि में 600 अरब रुपया घटिताई जो बि मुतालबो कयो वियो आहे।